कौन हो जी कौन करुचु कौन एरा कौन करुचु तू खाऊचु एरा कौन कि खाती ए चाउल बुणी कि तू घर सारा कौन करिचु कौन करिचु इले अरे कौन अना ए बहे नादी देला हाँ भाई कोई कान फिट आ भाई अरे चावल कहीं बुणुचु ए थोई दे चावल थोई दे ना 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 खाईदेला ये भगवान चोर पुतु कौन खाईदेलु एटा तू कौन खाइलु एटा पर भोग पुआ एटा भोग एटा भोग पूजा ही था भोग खाईदेलु कौन ए भोग खाईदेलानी अरे नहीं पड़ोच पुणी जा पूजा कर पूजा करू था ये मूसा भाया सब खाईदेला तुम पूजा करियो कौन करे खाई सारे खाईदेलु कौन गोटे सब खाईदेला देला खाऊ था रागी गला नब जदि नियो ना सी भी गड़ी पड़ो नेबे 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 आस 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 अरे आसुनु डाके भाई डाके ना भाई कहीं डाकियो काली पड़ी के जीव खाई देजु आउ थरे पड़ीना से गुटा कौन कला कतरी कतरी खाई देजु कोई आउचु हाउ लागियो तो हेथरे हेड जी बहुत डाकुच हेड डाकुच सेव खाई लगे कुआड़े छिछि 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 पो मैं गई कौन देखिए कौन लगुच गाल रे स्टिकर लगुच सेवर पो मैं गई मैं देखले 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 ची थुकर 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 थुदे थुकर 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 तो जालियाटे हो जो
ଆଉ ଥରେ ସେଟା ଗୋଟାନି ବାକ୍ ଛଲା ବିଜାଲା ଚାଲ